संगवारी हो, बवंडर के का नाम है? अमलेश नागेश। दादा। जय जोहार संगवारी हो, 7 करोड़ के सवाल तो मैं बताते नहीं था। देश में पहली बार कोई एक ऐसे फिल्म आवत हे, मैं भाई बहन हीरो बना दे। मेकर साहब वो वीडियो ला, वो फोटो पोस्टर ला हटा दिस अइसे लगत हे मोला। काबर ओकर बहुत विरोध होई पोस्टर वजह से, वही ला हटा दियो मत। कंट्रोवर्सी करे के तरीका होथे, आप कोई रिलेशन ला लेके कंट्रोवर्सी छाप लूँ कहूँ तो नहीं हो। अभी वर्तमान की मैं बात करूं तो करण और किरण, जो कि दो एक सगे भाई बहन हैं, वो एक दूसरे के लिए अपोजिट रोल प्ले करने वाले हैं। यानी कि फिल्म ऐसा है जिसमें दोनों सगे भाई और बहन आपस में रोमांस करने वाले हैं। तो एमन ला बहुत जल्दी कोई एक्शन लेना पड़ही। कभी भोजपुरी यूट्यूबर मन के इंटरव्यू देखूं, कइसे उटपटांग रद्दी रद्दी सवाल पूछथे। आज के दिन में सतीश जैन जैसे डायरेक्टर आर्ट फिल्म बनाना ही नहीं चाहते, उन्हें बस कमर्शियल फिल्मों के नाम पे सिर्फ अश्लीलता ही दिखाना रह गया है। बात सिर्फ छत्तीसगढ़ की नहीं है, सतीश जैन ने भोजपुरी में भी कई ऐसी अश्लील फिल्में बनाई हैं जो अपनी चरम सीमा को भी पार कर रही हैं। ये सारी फिल्में आज भी यूट्यूब पर अवेलेबल हैं। जंगल में बैठ के वीडियो बनात हे, तेकर मन के बात में विश्वास नहीं करना है। जो व्यक्ति ग्राउंड में जात हे, वो सही बोली। आजकल मैं देखत हूँ, दो वीडियो एकर मन के आथे, 50 वीडियो कौन कौन आदमी कहाँ कहाँ बैठ के बना डालथे, ओकर वीडियो घलोक वायरल हो जाथे। कुछ आए बाएं जानकारी दे देथे, कलेक्शन के झूठा जानकारी देथे वो मन ह। तो मैं बोल देता हूँ भाई, समझाए तो समझ लो भाइयों। छत्तीसगढ़ के जनता मन ला झारा झारा नेवता हावे 23 तारीख के दादा हो। जी जी संगवारी हो, लकर धकर मा पहुंचे हम। सिनेमा 36 के अवार्ड शो होत हे, कहाँ लगी? हाँ, बिल्कुल होवत हे, 23 मार्च के होवत हे और रायपुर में होवत हे, महंत कॉलेज के जगह के नाम हे, वहाँ 5 बजे अवार्ड शो हे। जी, कौन कौन आहा? तो मैं इंडस्ट्री के जम्मो व्यक्ति मन ला हमन ह आमंत्रित करे हन, ए टू जेड, और ओमे जितना ज्यादा से ज्यादा आ जाए उतना अच्छा बात है। अच्छा, बवंडर आही धन नहीं आए? बवंडर के तो भरोसा नहीं है, भांचा ला मैसेज करे रहे हूँ मैं, हाँ। भांचा हो बोले है, अब का पता आही नहीं, बन जाए। अच्छा, बवंडर ला मैसेज चल दे दादा। अमलेश नागेश भैया। हाँ। पता लगे, मैं देखे पर पब्लिक हाउसफुल हो जाए, हमारे कलाकार मन कहाँ बैठी। अच्छा, सीजी लाइव जी, आप मन थोड़ा बताओ बवंडर के बारे में। जय जोहार संगवारी हो, 7 करोड़ के सवाल तो मैं बताते नहीं था, ताकि सब बताई सब कि अमलेश नागेश आने वाला थी, लेकिन, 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 लेकिन एक बहुत बड़ ब्रेकिंग न्यूज बतावत हूँ काका। हाँ जी। कल परसों ओकर मामा से मैं बात करे हूँ, अमलेश नागेश के। अच्छा। हाँ, तो 19 तारीख के वहाँ से हो सका तो आज आगे हुए वो। नहीं, वो रायपुर में थे ना? हाँ, रायपुर में। रायपुर में तो मुझे लगा था वो आने वाला है, अमलेश नागेश आने वाला भैया, तो जल्दी आओ, ठीक है ना? काट काट के चिल्लाओ। वैसे तो हमर जनता मन ला एकदम गोल्डन चांस मौका है और पब्लिक चॉइस अवार्ड है, जी, जी, जेमा कोई भेदभाव नहीं हाँ, हाँ, है ना? पहली बार ऐसे होवत हे। हालांकि हम जनता ला मौका दे रहे हैं, जनता मन अच्छा ओला फॉलो भी करिस, वोटिंग भी करिस और जबरदस्त ओकर रिजल्ट भी आने वाला है। जबरदस्त टाइप जेवरा असन आही एकर रिजल्ट है। काबर अभी तक जितना भी अवार्ड शो है, ओकर से हट के अवार्ड शो है, आप मन देखो दंग रह जाए। जी, जी, लेकिन संगवारी हो, 30 तारीख के सलमान खान ह लकर धकर तो आत हे। 30 तारीख के सिकंदर आवत हवे, ओकर बाद 4 तारीख के मया बिना रहे नहीं जाए, जेमा अभी भारी कंट्रोवर्सी चलत हवे, जेकर ओपिनियन मैं हा सीजी लाइव और हमार वरिष्ठ पत्रकार। एकर से जब भाई 30 के यदि फिल्म लगा देते सिकंदर, तो कहाँ से 4 दिन में कोई डिस्ट्रीब्यूटर थोड़ी सी लगा देते, तो वो फिल्म में तारीख आगे बढ़े। और सर, पोस्टर में हम देखा था इन लोगों का थोड़ा कंट्रोवर्सी टाइप में हवा है, भाई बहन एकदम छोटे छोटे। बिल्कुल, ये देखो, दरअसल का है कि देखो भाई, अभी जो ओकर जो भी वीडियो में कमेंट आथे, वो बड़ा खतरनाक कमेंट्स आथे, जो फिल्म के सेहत बर, ओकर तंदुरुस्ती बर, फिल्म के तंदुरुस्ती बर ठीक नहीं, काबर विरोध के जो आग लगत हे, पता नहीं आगे कतना बढ़ जाए। हम नहीं बोलत हन, हम तो कमेंट आए तेला बोलत हन। देश में पहली बार कोई एक ऐसे फिल्म आवत हे, भाई बहन हीरो बना। फिल्म का है, का नहीं है, वो फिल्म में आही तो पता चलही, लेकिन जो पोस्टर आया, जो एंगल से पोस्टर आया, बहुत विवादित पोस्टर है। मोला ऐसा लगथे मेकर साहब वो वीडियो ला, वो फोटो पोस्टर ला हटा दिस अइसे लगत हे मोला। काबर ओकर तो बहुत विरोध होई पोस्टर वजह से, वही ला हटा दिया। और हो सका तो है तो सर, जैसे कि मेकर होय तो कंट्रोवर्सी कराना चाहिए कि वो सब पोस्टर ला कंट्रोवर्सी करे के तरीका होथे, आप कोई रिलेशन ला लेके कंट्रोवर्सी छाप लूँ कहूँ तो नहीं होय। कंट्रोवर्सी करे के बहुत से कारण होथे। एक यही कारण का आप ला ये चीज मिलही, जो एक भाई बहन वाला जो मामला चलत हे, वही ला कंट्रोवर्सी चाह के, कंट्रोवर्सी करा के फिल्म हिट कराओ कहा, तो ऐसे नहीं हो। बहुत से कारण, यही के कारण हो जी। दूसरा कारण देखो ना। हाँ, सही बात है। अपन अपन सोच होथे सर। सोच होथे। का लगथे सर, मूवी का लगथे, थोड़ा का लगथे, हिट होय कि का होय, देखो, ऐसे है, दो चीज है। पहला तो जो हिट है, जोड़ी हिट है, एल्बम में बहुत मन कमाल करे। दूसरा, जो फिल्म के बारे में कहीं कोई लिखत हे, तो ओमे जो अभी कमेंट आत हे, अभी तक भाई बहन मन जितना भी मन एल्बम करे हैं, मोला बहुत ज्यादा कहीं कर कंट्रोवर्सी या विरोध वाला कमेंट नहीं दिखे। अभी एक चंदू संगवारी के गोठ और एक ठो कोई वीडियो, ओमे मैं देखे भयानक टाइप के एंटी और उल्टा उल्टा कमेंट करत लोगन है। तो वो बिल्कुल ठीक नहीं है वो चीज़ है। अच्छा। तो एमन ला बहुत जल्दी कोई एक्शन लेनी पड़ही, नहीं तो फिल्म के साथ कुछ भी हो सकत है। पैसा लगे भाई, हम कभू नहीं चाहन काकरो से कोई नुकसान हो। हम तो पिक्चर नहीं बना सकन भैया, तुम लोग लाखों रुपए लगाए हो तो कुछ सोच के लगाए हो। तो जो भी करहू अपन सोच समझ के करहू, ताकि आप मन ला किसी तरह नुकसान मत होए। काबर कई बार ऐसे होथे कि फिल्म मान लो, ये हम यूट्यूब में भी डाल दूँ, यूट्यूब में भी ओकर बहुत ज्यादा कमेंट तो मतलब वो बाढ़ आ जाथे कमेंट के। तो जो भी सोचना हो, सोच समझ के मन फैसला लेही। सबसे पहले तो पोस्टर हटा देना चाहिए मोर ख्याल से। सबसे बड़े कारण वो पोस्टर बनाथे, यदि वो वायरल हो जाही तो बहुत दिक्कत आ जाही। तो वैसे आप मन देखे हो, हाल ही में मैं कल गे रहे हूँ इंटरव्यू ले, वहाँ पे मैं सवाल भी उठाए रहे हूँ, त मोला एके ठन जवाब मिलथे संगवारी हो, पिक्चर ला थिएटर में जाके देखो तब आप मन ला समझ आही ऐसे भी। लेकिन ट्रेलर हा अभी आए नहीं है संगवारी हो, सस्पेंस बंधे हुए है और जनता मन से हमन के अपील है। हाँ, जो मेकर्स है ना, ओला जितना इन्फ्लुएंसर वाला पिक्चर दिखा देना चाहिए। जी। जब वो मन ला विश्वास ले लिही ना, तो मन भरपूर प्रचार कर सकत है। अभी का है, मन डरही काबर, जैसे कुछ बात बोल, दंड से कमेंट आ जाही, हम हड़बड़ा जाही, किसी जवाब। हाँ। पिक्चर ला दिखा दी ना, तो एक वो मन अउ फिर अलग कंट्रोवर्सी करही, ताकि पता रही कि पिक्चर में ऐसे कोई मामला है कि नहीं, मन जान डरही। तो फिल्म ला अभी दिखा दे, ताकि बाद में परेशानी ना हो, मोर ख्याल से भाई। सीधा साधा गांव के लइका है, मना कर देथे, प्यार से कर देथे, आदमी 4 साल से काम करत है, काकरो जाके जो बोल दी, चल भाई हाँ कर देथों, काकरो ना हार्ड टॉक होए करथे, तो अपन मेहनत से आगे बढ़े। ये भी 6 महीना साल भर से मेहनत करत है। तो कभी भी इन्फ्लुएंसर बनना ना, मैं इंडस्ट्री घर में एक चीज बोलना चाहता हूँ, ये मन आपके चीज ला सही आदमी तक पहुँचा दे। जी। आप बड़े बड़े नामी चैनल में भी अगर इंटरव्यू लवा दो ना, तो कोई जरूरी नहीं कोई नामी चैनल आपके इंटरव्यू ला संबंधित टारगेट ऑडियंस तक ले जा सके। जी। लेकिन ये मन जो डालही ना, वो वीडियो सही जगह जाए। मान लो आप एक नामी चैनल वीडियो कराओ, मान लो कोई व्यक्ति ओला देखिस, मान लो 10,000, उस 10,000 में पता लगे 100 आदमी भी इसी नहीं पिक्चर देखा थी, पिक्चर देखा था। जी। ये मन डाली 100 भी, 100 जन पे पता लगे 100 में पूरा 100 देखइया है। हाँ। आप अंदाजा लगा लो। एकर सेती मैं, हाँ भाई, एकर मन के पक्ष एकर सेती कभी कभी ले लेथों, एकर मन मेहनत देखो। अतना जन राज, अतना जन यूट्यूबर है, आप कभी भोजपुरी यूट्यूबर मन के इंटरव्यू देखो, कैसे उटपटांग रद्दी रद्दी सवाल पूछथे। ये मन अपन गरिमा ला कायम रखते हुए अपन काम ला ईमानदारी से करथे। जी। जैसे भैया भोजपुरी के इन्फ्लुएंसर देखो ना, कैसे टाइप के सवाल पूछथे। तो वो सब चीज ला तुमन मेंटेन करत हो, अपन छत्तीसगढ़ी जैसे जो नेचर है छत्तीसगढ़ी फिल्मों के हिसाब से अपन काम भी करत हो। ते चना मुर्रा मौसम जो संगवारी हुए दोनों ला, या एकर से रिलेटेड जो भी काम छत्तीसगढ़ी में जो भी काम करत है। जी, जी। और भी चार पांच, अच्छा, काम है। हमार छालीवुड हा कहीं भोजपुरी इंडस्ट्री तो नहीं बन सके, कभी नहीं बन सके। लेकिन कमेंट करा था पब्लिक, नहीं, कमेंट, हाँ, मया बिना रहा नहीं जाए पिक्चर के वजह से कमेंट दिया। नहीं, नहीं, ऐसे नहीं है। ओकर से पहले कई एक ठन फिल्म के पोस्टर है, जो में ओकर से ज्यादा ओमे रहिस हे, अपीलिंग रहिस हे, सेक्स अपीलिंग रहिस हे। सेक्स अपील के मतलब सेक्स करना नहीं रहा है, एक अपीलिंग रहथे कि आप लोगों में, दर्शक मन एकदम से जुड़ जाए, "अरे यार, क्या सीन है यार, चलना चाहिए पिक्चर कैसी।" पोस्टर अट्रैक्टिव बनाए जाथे ताकि पोस्टर देख के लोगन ओमे जुड़े। जी। है ना? हमारे यहाँ ये पिक्चर जो कहा था, ओकर पहले कई अट्रैक्टिव पोस्टर आ चुके हैं। जी। ये कोई नया बात नहीं है। बस एमे नया बात ये नहीं कि ओमन हीरो हीरोइन, ओमन भाई बहन है, और कोई बात नहीं। जी, जी। संगवारी हो, हमार ताबिर भैया वरिष्ठ पत्रकार भी हा मिलने जाने वाला है अभी डायरेक्टर संतोष कुर्रे करा। जी। ओकर एकदम ताबड़तोड़ इंटरव्यू लिही और वो वीडियो हा डलाही कामा सिनेमा 36 मा। 2 दिन में पहले वो बात हो रहिस हे कि बोला जाना, ओमन कॉन्टेक्ट करिस, ओकर बाद मैं इतनी व्यस्त रहूँ भाई, मैं जाहूँ और मोला भी इंटरव्यू करना ही है, काबर सब जगह सवाल जब आथे तो हमन चुप नहीं रह सकन, पूछे तो पड़ ही जाथे। कि कोई पिक्चर ला आप नहीं बोल सको कि दौड़ पही के रुक जाही, वो पता चलथे तो ओपनिंग के दिन। जी, जी। भाई, अतना आदमी उम्मीद से करथे, अतना प्रचार, कई ठन इसने पिक्चर तक ताबड़तोड़ प्रचार होइस। पब्लिक नहीं आ पाइस, पहला ही शो में पिक्चर फ्लॉप हो गया, ये भी होए। तो आप कोई भी पिक्चर के नसीब ला पहले नहीं लिख सको कि ओकर का होना है। ओकर वही होना जो पहला दिन आपकी ओपनिंग आही तभी पता चलही का। जी, जी। लेकिन मया बिना रहा नहीं जाए पार्ट दूसरा आ सकता, आप लग सकता, काबर अभी पार्ट 2 के चलन बहुत। हाँ, आजकल तो ट्रेंड है कि चल जाएगी तो बना देंगे, नहीं तो वो तो डाल ही दो। नहीं तो कुछ ऐसे सस्पेंड करके छोड़ दी बीच में स्टोरी में। आप संतोष कुर्रे कब के काम करत हे इंडस्ट्री में, 35-40 साल ये पूरा निचोड़ है ना ओकर पास। हाँ। तो कुछ सोच के लावत, सोच के लात, कुछ सोच के लावत हे। और सर, सुनो ना, संतोष कुर्रे जी हाँ जमीन के व्यक्ति है, आज भी जमीन है। जमीन से उठ के आसमान में पहुंचे, लेकिन ओकर आज एटीट्यूड नहीं है, ओकर में जरा भी घमंड नहीं है। आप सबसे अच्छा से मिलथे, ये चीज मानता हूँ मैं, संतोष कुर्रे जी में बात है। आदमी ला इसी लात दियत रहना चाहिए। आप जितना आगे बढ़, सतीश जी भी वैसी है, लेकिन वो आदमी वैसी ही है, वैसे। तो सिनेमा 36 के अवार्ड 23 तारीख के 5 बजे लकर धकर कौन सा एड्रेस में पहुंची गा? हमन पब्लिक बर तो रखे नहीं, एक्चुअल में अवार्ड ला। समझ रहे हो? वो एक्चुअल में अवार्ड पब्लिक जरूर दे हे, लेकिन अवार्ड फिल्म इंडस्ट्री बर हे, अवार्ड हम उही ल देबोन, काबर कि अतना मान लो जंवर जंवर आदमी पहुंच जाही, तो हमन व्यवस्था ल संभाल नहीं सकबोन। का वो गरीब गुजरा टाइप के कार्यक्रम हे, ना काकरो लेन देन होए, ना कुछ ही होए। जुगाड़ से हमन एक ठन हॉल ला बुक करेन भैया के दे दूँ का, ओला अध्यक्ष बना दे। सीधी सी बात भाई। जुगाड़ वाले, हाँ। सस्ता वाला हमन मोमेंटो लेन भाई, हमन सस्ता मोमेंटो बहुत सस्ता है, हमारे बजट से भी कम मिल गए। हम जो बजट के मोमेंटो सोचे ना, आधा में मिल गए मोमेंटो। अच्छा, अच्छा। तो एकर से बहुत सबसे गरीबहा अवार्ड होने वाला है। बॉन्डल ला मैसेज करेन, अच्छा। भांचा से बात होए, मोर आवाही नहीं है, हम नहीं जान सकन भैया। जी, जी। आएगा, सर, आप भाई, नहीं, हम बोल तो रहे ना, बोलबोन जी हम। आप आज से ठीक 32 दिन पहले मैं वीडियो हमन बनाए रहेन, लकर धकर। और सिनेमा 36 के 2024 के अवार्ड फंक्शन शो। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल सही कहा था। सिनेमा 36 अवार्ड के जेकर 23 मार्च के फाइनल रिजल्ट आने वाला है, जेला पब्लिक मन वोट करे हे, अउ आप मन के चहेता स्टार मन सो भैया। मोर दावा है कि पहला अवार्ड शो है आज तक के छत्तीसगढ़ी फिल्म के इतिहास में जो पारदर्शी होही। भाई, इन्फॉर्मेशन ला मैं बता रहे हूँ कि एक दो दिन पहली वीडियो बना के दे दूँ, कहाँ मेर होत हे तेला, और जो कंट्रोवर्सी वाला बात उठे एक चीज मैं वो बोलूँ, कभी भी ये जो चेहरा देख लो आजू बाजू, एमन सही जानकारी दी। जंगल में बैठ के वीडियो बनात हे, तेकर मन के बात में विश्वास नहीं करना है। जो व्यक्ति ग्राउंड में जात हे, वो सही बोलही। जी, जी। यकीन एकर मन से आप मन ला करना है बातचीत ला। आजकल मैं देखत हूँ, दो वीडियो एकर मन के आथे, 50 वीडियो कौन कौन आदमी कहाँ कहाँ बैठ के बना डालथे, अगर वीडियो घलो वायरल हो जाथे, कुछ आए बाएं जानकारी दे देथे, कलेक्शन की झूठा जानकारी देथे वो मना। तो मैं बोल देता हूँ भाई, समझाए तो समझ लो भाई। जी, जी। भैया हो, आप मन वीडियो तो बनावत हव, अच्छा करत हव, हमर छत्तीसगढ़ ला बढ़ात हव, लेकिन थोड़ा देख ताक के वीडियो ला बनाहू। कभू भी कुछ भी हो सकत हे, अउ तड़फड़ा जानत हव, कभू ए पार हो जाथे त कभू ए पार हो जाथे, कभू बीचे बीच ले रेंग देथे, पता नहीं चला कि कहाँ जाथे दादा। है ना? वीडियो ला आप मन अच्छा से बनाव करव, अउ बिना देखे भाई रिव्यू मत दे करव, ये ह एकर से बहुत इम्पैक्ट पड़थे आने वाला जनरेशन ला। अउ भाई जितना पब्लिक है ते मन ला, पब्लिक से अपील है संगवारी हो, प्लीज पिक्चर ला ना बिना देखे रिव्यू झन करू, अउ रिव्यू करू पिक्चर ला देखे के बाद, ओकर बाद आप मन बहिष्कार करत हो कि का करत हो, तड़फड़ ला कमेंट करू, तड़फड़ ह फिर वीडियो बनाही आप मन बर लगातार। टन टन। हाँ।